देखुथिबा सबु दर्शक बंधु मानकु हाईटेक फार्म तरफ स्वागत। आपण थंबनेल देखिथिबे जे बेबी गोट को स्टार्टर फीड आम कौन दबा देखो आम दौचु एम चोकटे टी लुण पड़ी लिवर टन टे मिसी जस्ट पानी पड़ी भुरभुरा जाक शुखिला शुखिला दि जाऊँगी कहीं 20 ରୁ 22 दिन छुआ एमाने मदर मिल्किंग अच्छा तेणु एम शुखिला खाइले पेटर फूड पॉइजन हबार चान्स थाए आ पतला दस्त हबार चान्स थाए। थैंक यू धन्यवाद पुणी देखा नेक्स्ट वीडियो रे। जय जगन्नाथ।